हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। हो परम गति को जीव चल्या जा, बुरे कर्म त्यागे तै। कित चाल्या? स्याणी पीसे तै करड़े कर दी तन्नै। आज मेरा आरे मुंह में जाग। एक पौटा मार आऊंगा इसने गहने धर के, आज शाम में मेरे पीसे आऊंगे, मैं छुटा के ले दूंगा। कित जागा? शर्म आवै के तन्नै? आग लगा दे इसे ढूंढ के, मटिया तेल गेर के। चुप रह, कदे घणी बोल दी हो। घणी बोलने की जरूरत कोनी है। बेवड़ा की कोई इज्जत कोनी है करे घर में। मैं दूंगा, कदे एंटी बन दियो। इधर चल जा। मैंने सोचूं लुगाई क्या हट्ठा होगा। तू मन्नै मेरी बारी दे दे। तूने घाम हो रहा है। कितने बंदे? हमारे इसलिए मेरी बारी कोन देता। माँ, क्यों हो गया? रो क्यों है? मेरे कर्मा नै रोण लाग रही हूँ बेटा, तेरे बाप नै छाती फूक रखी है। वो बंटा ठा ले गया, उसने बेच कर मूत पी का होगा। अर जब मैं रोकण लागी तो मेरे मारे उसने। घर में रोज का कलेश के अच्छा हो बेटा। इब तो मन्नै बेटा थारे पे उम्मीद है। जब थम खड़े होगे ना बराबर में, जब बेरा लागेगा उसने, जब मेरा पिटना बंद होगा। बस तो माँ, इब तू बहुत पिट ली, घणी हो ली पापा की, इब देखांगे। बेबे, ए बेबे। हाँ भाई। उबड़ कद के पट्टी पढ़ा रखी है तन्नै? मन्नै के पट्टी पढ़ा दी, क्या हो गया? नाश कर दिया बजरंग ने। क्या कर दिया? अपना बाप मार दिया उसने, तेरी मांग का सिंदूर उजाड़ दिया। हाँ? भाई, तू सच्चे कह के? ए, साच बोलूं सूं, वो पड़ा घेर में। निकल जा मेरे घर तै। मन्नै इसा बेटा की जरूरत कोनी, माणस खाणे। माँ। मर गई तेरी माँ आज तै। इस गंदी जबान तै मन्नै माँ ना कह दिए। लिकड़ जा इस घर तै। मर के मेरे ना का तू, और तेरे ना की मैं। जिंदगी भर मन्नै शकल दिखा दिए। सारे सुराख रुके पड़े हैं, हवा कड़ तै आवैगी? यो डिम्पल किम्मे काम कोन करे, समरसीबल चलाना पड़ेगा इसके ऊपर। क्या हो गया बाबू, क्यूकर बड़बड़ कर रहे हो? रात नै तू ए दुखी कर रही थी, ठंडी हवा कोनी आंदी, हालत देख इसकी। बाबू, यो तो साफ हो जाएगा, मन्नै आप तै एक खुशखबरी बताणी है। के खुशखबरी? बजरंग नौकरी लाग गया, पंचायत सेक्रेटरी। गाम में तै पांच जणा के नाम आ रहे हैं। अच्छा है, गाम में पांच सेक्रेटरी लागे? ना बाबू, सेक्रेटरी में तो बस दो ही लागे हैं, एक तो बजरंग और एक रामधीर का छोरा, तीन तो फोर्थ क्लास में लागे हैं। यो तो सही हो गया बेटी, चल पाणी की मोटर चलावांगे, इसने साफ करांगे। तो एक काम करो बाबू, यो वाला गेट खोल लूं बाहर तै। आड़े तै नलकी लेणी है, चल। मन्नै तो न्यू लागै बाबू, लाइट नहीं मारी है, जब ना ठाती पाणी। यो आ गया सेक्रेटरी। बजरंग। सेक्रेटरी किस तरह का हो? और किसने कहोगे, नौकरी तो तू लग गया है। क्यों मजाक करे बेटा म्हारे गेली? ना, मजाक कोन करदा, मन्नै तो देख्या कोनी है, कहूँ तो थे, नंबर पड़ गया। सब तै पहले उठ के मन्नै तेरा रिजल्ट चेक करया था, पड़ गया तेरा नंबर, बन गया तू सेक्रेटरी। ले बाबू, 500 रुपये दे, मिठाई ले आवांगे फिर तो। बेटा, मिठाई तो तू इब ब्याह की खाइए। ब्याह की? हाँ, बजरंग ने कही थी, जब मैं कामयाब हो जाऊंगा ना, नैना गेली ब्याह कर लूंगा। अंकल जी, मन्नै कद कही थी ब्याह की? तो बेटा, नैना में कोई कमी है? कमी तो कोनी, फिर मेरी माँ तै तो पूछनी पड़ेगी। हाँ, या तेरी बात बढ़िया लगी। कोई भी रिश्ता माँ बाप तै पूछ के करना चाहिए। दाऊ पूछ, फिर बता दिए हमने। बाबू, इब यो बड़ा माड़ा हो गया। पढ़ाया लिखाया तन्ने, पाल्या पोस्या तन्ने, इब यो ब्याह नै नाटै है। डिम्पल, मैं ब्याह नै कोनी नाटदा। बचपन तै ही मेरी माँ मेरे तै नफरत करै है, तो जो यो ब्याह आला काम मेरी मर्जी तै कर ल्यूँगा ना अकेला, तो मन्नै कदे भी अपना बेटा कोनी मानै वा। ना बेटा, सही फैसला तेरा यो। तो इब मौका है, मैं घर नै जा आऊँ। जा आ, अर मना तेरी माँ नै। ठीक है जी। डिम्पल, तार देख। जाओ, मैं देखूं। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था, खूबसूरत जहाँ से अपना आशियाना था। के है यो? के हो गया? ये किसके मैसेज आ रहे हैं? कौन है या? अरे, या तो एलआईसी आली मैडम है। झूठ बोलण की कोई हद होया करे। साची साची बता दो, कौन है या? आराम तै पूछण लाग रही हूँ। अरे सच में सुनीता, एलआईसी आली। इसके घर आले गेल लड़ाई हो रही थी, जब थोड़ी बहुत इसने बात करी थी। घर आले गेला लड़ाई होवेगी तो तेरी गेला वीडियो कॉल चालेंगी के इसकी, वो भी रातां नै? जै धक्के तै मन्नै गलत साबित कर दियो तो बात अलग है, जो था वो तेरे तै बता दिया, दिखाण नहीं कोई पेपर पापर। तो पेपरां खातर इसमें एक फोटो का ऑप्शन है, वा फोटो भेज सके थी। तेरे धोरै वीडियो कॉल क्यों आई इसकी? तू सारी हाण मेरे गेल कलह ना करया कर। साची साची बता दो मन्नै। रुके, क्यां तै कलेश तार रही हो तुम? माँ देख ले, किसे गैर छोरी के मैसेज आ रहे हैं, वीडियो कॉल कर रखी है इस धोरै। अरे तू, माँ, तू सुनीता नै जाणै, एलआईसी आला जाणै है ना? हाँ, जाणै। उसके मैसेज हैं, के गलत सैं? फिर तेरे धोरै के गोबर खाण नै मैसेज करे है वा? माँ, तू भी। फोन दे यार नै। ईब लॉक खोल के दिखाऊंगा, और जै मैं गलत नहीं पाया ना, तो तलाक के पेपर तैयार करूंगा, और जै तन्नै साइन नहीं करे, तो फिर मैं डट जान, माँ दिखाण दे नहीं बे। छोड़ इसनै, मान जा फराटा तू। माँ। ना ढूंढ उजाड़े। हाँ भाई, कौन? फराटा। हाँ, कौन भाई? माँ। माँ, कौन है तू? बजरंग माँ, मैं। फिर तू आड़ै के लेण आया है? मेरा सुहाग उजाड़ के तन्नै बर्दाश्त कोनी होई के? माँ, कोई बात कोनी। कोनी तसल्ली हो रही? माँ। क्या माँ? लिकड़ण दे इसनै मेरे घर तै। माँ। फालतू बात नहीं करया कर। छोड़ मन्नै, पकड़िए। चला के कित गया था? फराटा। मन्नै कित कित कोनी देख्या तू। इसनै मेरी आंख्यां आगे तै दूर कर दे। ए माँ, रुक जा ना। इसनै विधवा कर राखी हूँ मैं। हाथ जोड़ूं माँ, इब वो कोनी आ सकता जो इस दुनिया में तै गया। भाई आया है, मन्नै बेरा इस बिना कुकर दिन काटे हैं मन्नै। ये मेरे तै दूर कोनी जाण दूं इसनै। तेरी के हिम्मत है भाई, इसनै राख लेगा आड़ै? शर्म कोनी आई तन्नै, तेरा बाप मार दिया। माँ, गलती इंसानां तै होया करे। भाई नै उस टाइम जो भी करया, वो जानबूझ के कोनी करया था, वो सिर्फ एक हादसा था। उसनै जितनी जल्दी भूल जावांगे, उतना ही ठीक रवांगे। भूलण के काम कर रखे के इसनै? फेर जरा पर नमक छिड़कण आ गया यो। लिकड़ जा मेरे घर तै, चल्या जा तू, मन्नै दिखै ना। तन्नै जान तै मार दूंगी मैं, बर्बाद कर दिया मेरा ढूंढ तन्नै। जिसा भी था बेवड़ा, वो थारा रुखाळा तो था। ठीक सै तो माँ, जै इसनै काढै है, फिर रहूं मैं भी कोनी। तू कित जागा? इस बिना कोनी रहूं मैं, बतेरा दूर रह लिए इसतै। ठीक सै तो रह लेगा यो इस घर में, पर मैं इसनै कदे बेटा नहीं मानूंगी, अर यो मन्नै माँ नहीं कह देगा। ये बेफाल कह दे धरती। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। प्रीति। हाँ भाई। इस मिंडे के दोनों हाथ पकड़, इसकी सर्जरी करूंगा नाक की। बात सुन, अड्डा पर दुकान कर ले, घर का तो काम करता कोनी। कोनी तो कटिंग दाढ़ी करेगा ना, सांझ नै 500-700 कमा के ले आवेगा। और काम करती कोई शर्म कोनी होंदी। बाहर का कौन आवै था मेरे धोरै? घर के माणस तो आंदे कोनी। देख तेरा चोट्टा कोड बढ़ा रह्या है। अरे असली मर्दां की निशानी होवे, ठीक सै। मर्द? अर्धनारी है तू। अरे तेरे की ढाळ है। वाह डेढ़ रे, वाह डेढ़ रे, वाह कति साफ है। बाबू, क्या हो गया? को मर गया के बाबू? डट जाएगा। अरे एक बार बाबू का मुंह तो देख ले, न्यू ए कर रहा है। कई साल पहले एक पेड़ पाड़्या था, उसकी जड़ फूट आई। मतलब बाबू? मतलब बजरंग आ गया। तेरी बुआ का फोन आया था, सुई चालण की तैयारी कर लो। उड़ै जाके बेटा कुछ ना कुछ समाधान तो काढ़ना ही पड़ेगा। नहीं तो लुट जाओ बाबू, आपां तो। सारे करे कराए पे पाणी फिर जाएगा। चल। मैं भी चलूंगा बाबू। तू रहने दे बेटा। भाई, जाऊं तो कित था, जो भी साधन मिल्या उसे में चढ़ लिया। न्यू बेरा ए कोन था कित जाणा है। डर कोन लाग्या एक बार भी? भाई, दिन में तो कोई समस्या कोन थी, फिर बस आळा नै मैं फरीदपुर गाम में तार दिया। उड़ै गया जिब जम्मा रात होगी थी, आसपास में कोई दिखै कोन था। वा जम्मा सुनसान जगह थी भाई। उड़ै घबरा गया मैं, कसूता फूट फूट के रोया। तुरंत मेरे माँ के बोल याद आ गए, जो मेरे आंख्यां में आंसू थे ना, वो एकदम पत्थर बन गए। फिर एकदम मेरे कांधे पे एक हाथ टिक्या अर मैं कसूता डर गया। वो हाथ एक भला माणस का था, जिसनै मैं छाती कै ला लिया बाळक समझ के ना, अर अपणे घर नै ले गया। उसे नै मैं पाळ्या पोस्या, पढ़ाया लिखाया। आज तेरा भाई पंचायत सेक्रेटरी लाग्या। मतलब? सरकारी नौकरी लाग्या मैं, बरवाला में ड्यूटी है। या ही कहाणी थी भाई। देख यार, कितना कुछ बदल जाए इंसान का। जिस माँ के बिना आप एक पल कोन रह्या करदे, तन्नै 15 साल में सिर्फ एक बार याद आई, वो भी उस दिन जिस दिन तू घर छोड़ के गया, डरया। के सिर्फ डर में याद आ सकै है माँ? माँ की तो यार हर रोज याद आया करदी, लेकिन के करूँ, जो कर्मां में लिख्या है ना, वो भोगणा पड़ेगा। माँ का प्यार मेरी किस्मत में था ही कोनी। फिर तन्नै आड़ै बड़ण क्यों दिया? तेरे में दिमाग नहीं था? भाई, मन्नै तो धक्के मार दिए थे, कोन्या शकल देख कै राजी मैं तो, पर वो फर्राटा ना मान्या। न्यू बोल्या, इसनै काढ़ेगी ना तो मैं भी गेल्यां जाऊंगा, मजबूरी होगी मेरी। जब वो उसकै भी धक्के मार दे फिर। जब वो बाळक था, तन्नै इसी ढाळ बेरा उसने के कांड करया था। अरे बड्डा हो लिया वो, आगे बेरा के के करेगा? मन्नै बेरा बाबू, इस घर की वंशबेल खत्म करेगा, इस फर्राटे नै और मारेगा वो। डट जाएगा। बेबे, बात नै समझण की कोशिश कर। किते ना किते अक्षय भी ठीक कहण लग रहा है। सांप का भरोसा आदमी नै कदे नहीं करणा चाहिए। अर वो भी पहलड़ी का ही हो, कम तै कम फर्राटे के बारे में सोच, उसका सब कुछ बंट जाएगा। भाई, मैं तो सारी समझूं हूँ, यो फर्राटा इतना मानदा, यो भाई के हिज में मरै सै, कोली भरे बैठा है उसकी, लिकड़ण ए ना देंदा घर तै बाहर ही। सुण ले भाई। बुआ तै भी कम कोनी, इस तरह करण ला रही है, जणू तेरी कोख तै जन्म लिया उसने। भाई, के करूं, मेरी चालदी कोन्या अक्षय, ना तो इसनै देहळी भीतर ना बड़ण दूं मैं। चला नै। कौन रोकै है, बता? सही सै, इसे नै ल्यूंगी घेसड़ा गेल ही, भाई का ही चले ना। तेरे भले की कहण लग रहा सूं मैं, समझी? पर तेरे दिमाग में या बात चालती कोन्या। अरे घणी ए चालै बात तो, मैं तो पागल बणा दी जमा। कुण सा की मानूं? अर तेरी बात सारी सही सै, तेरे लिए दिमाग में बैठ रही है मेरा। ए माँ, तू समझदी क्यों कोनी? भाई नै जो भी करया है, परिवार खातर करया है। अर तेरै तो याद होगी, बाबू के मुंह पै उसनै के कही थी? पीसे पकड़ाओ उन्हें। छोड़ दे मन्नै, कोनी मेरे पै रपिये। मैंने वो सामने देखे। मैं तन्नै फुट्टी कौड़ी भी ना दूं, चाहे मन्नै जान तै मार दे, बेवड़ा तू। हाँ, मैं सूं बेवड़ा। मन्नै पीसे चाहिए। छोड़ दे मन्नै, मेरे बाल। तू पीसे दे दे। मैं तन्नै दे। बाबू। हाँ। हो तो ली है? नहीं तो। तन्नै पहलड़ी तै मार दी थी, जो इसकै किमे हो गया ना तो मैं तन्नै कोनी छोड़ूंगा। बेटा ना, छोड़ दे ना। अरे तू चला जा। छोरे का हाथ लगाण की जरूरत नहीं है, बता दी है तेरे ती। चला जा अड़े तै बेवड़े तू। मर जा किते जाके, कट जा रांड तेरी। बेटा, न्यू नी बोल्या कर अपणा बाप ने। यो तो दारू पीवे है, इसका तो दिमाग में बात रहंदी कोना। माँ, वो तेरे तै बहुत प्यार करे है, और तू देख उसके बारे में के सोचण लाग रही है। किसी बावली बात करण लाग रहा तू। अरे आजकल तो सगे भाइयां की तसल्ली कोना, वो तो फिर भी सौतेला है। अरे बेटा, एक बात भूल मत, उसने तेरा बाप भी मार रख्या है। मामा, वो किस तरह मार सके है? मेरा बाप मरया जद वो 11 साल का था। अरे मैं भी तो उसके गैल ही था। हम जब गए, मेरा बाप मरया पड़्या था। अरे तेरे याद कोन्या, तू तो जमा ए छोटा था। तेरे बाबू का सिर पाड़ रख्या था उसने, उसके हाथ में तै लठ भी मन्ने खोस्या था। अर तेरी माँ ने भी घर तै न्यूए काढ्या था वो, अक कदे उसने पुलिस पकड़ ले जा। चल, तेरी बात बड्डी कर दी मन्ने। जब उसने कुछ ना करया था तो चुपचाला क्यों चला गया? खूनी सै बेटा वो, खूनी। अर जिसके एक बार खून का स्वाद लाग जा ना, उसकी तासीर कदे बदल्या ना करे। इब आगी तेरे समझ में? अक इब भी भाई ए भाई दिखे तने, बैठा ले किमे दिमाग में। पागल हो लिया तू भाई का प्यार में। मेरे तो किमे याद कोनी माँ, सब किमे धुंधला धुंधला सा है। बेरा ना भाई गलत है, अक मैं, अक मेरा बाबू। रांद सा बन के रह गया तो। म्हारी आंख्यां देख, सब कुछ साफ साफ दिखण लाग जाएगा तने। दिल दीवाना पागल मेरा हो गया। के कहूँ थी? कुछ खास नहीं बजरंग, मैं सिर्फ तेरे ते इतना कहना चाहूँ हूँ, एहसानां के बोझ तले दब के तू अपने ब्याह खातर आह ना भरिए। जे तन्ने मैं नहीं पसंद हूँ ना, तो तू मेरे ते बता दे, बाबू ते मैं अपने आप बात कर लूंगी। इसी किमे बात कोनी नैना, मैं तो न्यू सोचूं था, मेरी शादी हो ने, उसमें मेरा परिवार शामिल हो। तो या तो कोई बड़ी बात कोन्या, मैं मेरे बाबू ने भेज दूंगी थारे घरां, वो अपने आप बात कर लेंगे थारी माँ ते। माँ तो मेरे ते भी बात कोनी करदी। एक हफ्ता हो गया मन्ने घर ना जाए ने, अजनबी की ढाल रहण लाग रहा हूँ। तू टेंशन क्यों ले रहा है बजरंग? बाबू है ना, सब कुछ संभाल लेगा और तेरी सारी टेंशन दूर कर देगा। चलां? के जल्दी है? जो ये मेरे ते 7 दिन दूर थे ना, मन्ने 7 साल बरगे काटे हैं। तन्ने बेरा है, जब मन्ने नू बेरा लाग्या ना कि तू मेरे ते मिलण आओगा, मेरी खुशियां का कोई ओड़ ए ना था। घणा प्यार करूँ मैं बजरंग तेरे ते, तेरे बिना 1 मिनट नहीं रह सकती। फिर या बात तन्ने पहले क्यां तै कोनी बताई? इस बात का तो मन्ने ही कोनी बेरा था कि मैं तेरे ते इतना प्यार करूं। एहसास तो जब होया, जब तू मेरे ते दूर हो गया था। अर मैं बाबू ने भेजूंगी, बाबू बात कर लेगा माँ ते। ठीक सै। अर तन्ने बेरा है, मेरे मन में बस एक ही बात थी, जब मैं तेरे ते मिलूंगी ना, बहुत ही घणी बात करूंगी। भागवान, तन्ने किमे बात करनी, वा घर ने बैठ के कर लेंगे। आड़े रोड के सारा अच्छा कोनी लागे। घर ने बात होती कोना ना, सारे माणस रहे हैं, कोई थमने जबे बुला ले है, मेरे धोरे तो दो घड़ी भी ना बैठण देते। बता, के कहना चाहो तू? देखो, मन्ने सारी बातां का बेरा है, भाई ने भाई की मेर आया करे, तो मैं नू ना कहती थम कती ए गलत सो, पर अगर माँ उसके खिलाफ है, तो के थमने जरूरी है उसकी गम्फी भरनी? छोड़ दो। और ऊपर तै माँ नू बताण लाग रही, उसने गए टाइम पे कितना बुरा कर राख्या है। आज जो माँ की हालात है ना, वह उसे ने करवा राखे हैं या कर राखे हैं। तेरा भाई है? हाँ। कितना प्यारा? मन्ने तो वो जान तै प्यारा है, क्योंकि वो मेरा सागी है, पर वो थारा सागी भाई थोड़ी है, सौतेला है। अर कम तै कम एक बात तो सोच के देखो, थारे बाप का हत्यारा है वो, थारी माँ के मांग का सिंदूर मिटाया है उसने। शायद हाँ, वो गलत है, पर साला इसा लागण लग गया यार, न्यून तो जिंदगी इसे उलझ पुलझ में कटेगी, ना पीछे जाण ने कुछ, ना आगे बढ़ण ने कुछ। जो हो लिया उसने पीछे छोड़ के, इब तो घर ने राख सकां उसने, इब तो वो मेरा भाई बन के आया है। श्याणा, मैं तो बस एक ए बात कहूंगी, थमने उस औरत की कोख तै जन्म ले राख्या है, अर जब वा लुगाई रोवै है ना, मन्नै बहुत दुख होवै है। थम कम तै कम अपणी माँ की या बात तो मान ए सको हो। देखांगे यार, एक टाइम पै आगे तो मामा आली बात सही लागण लागी थी। इसा नहीं हो, कदे सांप नै दूध प्या द्यां, वो डस ले। गलती तो थम किते ना किते करण ए लाग रहे हो, अर हो भी सारां तै ऊपर नै होकै। घर के एक भी माणस की एक भी बात थारे कानां में ना जाती। आज ही जाऊँ मैं। नू बात अनसुणी करण तै थम ठीक ना हो जाओ। हाँ जी, बताओ के काम आए हो? बजरंग म्हारै धोरै रह्या करदा जी, बताई कोनी उसने। फिर के बात होगी, रह्या करदा तो? तो मेरी छोरी अर बजरंग एक दूसरे नै पसंद करै हैं, उसका रिश्ता लेके आए हाँ। फिर ले जाओ ना इसनै भी। म्हारै किमे ना लगदा यो। उड़ै रे चालियो पर थे, आड़ै तो धक्के दबड़ रह्या है यो। के बेरा के चोरी चारी करण आया सै? के बात जी, बजरंग तो नू कह था कि मेरी माँ हाँ भर लेगी, जद्दे ब्याह करूंगा, अर आप नाटण लाग रहे हो। मेरै किमे ना लगदा वो, ना मैं उसकी माँ अर ना वो मेरा बेटा। आड़ै तै खड़े होकै चालदे बणो, कोई जरूरत ना आड़ै जिकरा करण की। इस तरह क्यां तै बोलो हो जी, के बात सै? मैं सही बोलण लाग रही हूँ, जांदे रहो ना थम आड़ै तै, क्यों दिमाग खराब करो मेरा? क्यों माँ? ये आ रहे हैं पर थारे चाण नै बजरंग का। वो तो आपकी इतनी इज्जत करै जी, अर आपके मन में खार भरया है। मेरे मन में तो भरया है खार, मन्नै बेरा है जो मेरे गेल कर राखी है उसने। थारी इज्जत बचा ल्यो, भली चाहो हो तो। तो बात तो बताओ, क्यां का रोला है? जज लाग रहा मेरै पै तू, जो बात बताऊंगी तन्नै, आड़ै तै सीधा लिकड़ जा। अक इतनी बेइज्जती में कोनी पार पड़ै, और करनी पड़ेगी। आ साड़ा उड़ना ठाकन है, बेशरम है। वो बटेऊ का रिश्ता लेके आए सैं ये बजरंग का, इसकी छोरी का। वो अनजान आदमी रिश्ता लेके आ गया। ऐसे खानदान के होंगे जब आगे, इन्हां किमे बूझी सै। तो माँ, कोई लागा देगा तो होगा बजरंग तै इनका, जब ये तो आए हैं। तन्नै ज्ञान कोन्या, चुप रह तू। सुणगी, तेरा काम तै मतलब राख्या कर। भाई, एक बात समझ में कोनी आंदी। के हो गया? जो अपने हैं ना, वो तो दूर होंदे जा हैं, और दूसरे हैं, वो रिश्ता निभा रहे हैं। कहणा के चाहवै तू? मैं सही कहणा चाहूँ हूँ, जिसनै मैं पाळा पोसा था ना, और बड़ा करया, वो आया था, और उसतै सही ढाळ बात करनी इस घर में। भाई, पहली बात तो या, मन्नै कोनी बेरा था वो कौन है, और दूसरी या, वो माँ गैल बदतमीजी करै था। इब माँ के गैल बदतमीजी करणी आ, जद बाप ए कोन सूं आया, फिर वो कौन है? मैं तो न्यू कहूँ इसनै धक्के मार के तू घर तै बाहर काढ दे। आड़ै के काम है इसका? म्हारी छाती पे बैठा सांप बण्या। माँ, पहले भी चल्या गया तेरे कहणे तै, इब भी चल्या जाऊंगा। तू चल्या जा आड़ै तै, मन्नै तो शकल ए ना दिखावै। हो रही है माँ, मैं किसे की माँ कोनी, यो खड़ा मेरा बेटा तो। वो भी यार भाई, तेरे बाहर घणे लिंक लाइजन बण गए, कोई ना कोई तेरा दूसरा परिवार का आड़ै आया रहे यार, छड़दम सा उतर गया घर में। चलो, कोई बात कोनी भाई, अगर जिंदगी में मेरी कोई भी जरूरत पड़ जाए ना, तो याद कर लिए, माँ मेरी जान भी मांगेगी ना, तो भी तेरे खातर तैयार पाओगी। भाई, हमनै जान कोनी चाहिए रे, सुणै के? 1000-2000 रुपये ल्या दे काढ के ना। जांदा रह आड़ै तै जा, मन्नै जरूरत कोनी तेरी जान की। कोई बात कोनी माँ, तू इस बात में राजी है ना, या भी तेरी मैं मानूंगा। तू ये करेगा म्हारी पूरी, प्रधानमंत्री का बेटा तू। रुक जा रे, रुपये ले जियो लेण के। बस भाई। आ दे दे ना 1500 भिखारी नै, लिकड़ जा आड़ै तै। बड़ना चाहिए आड़ै पे। भाई, घर तै काढ दिया मन्नै बजरंग, धक्के मारे उसके बढ़िया आळे। इब उल्टा बोहड़ के मेरे घर नै बड़ै नी गा। और तन्नै न्यू बेरा है, उसके तो रिश्ता आळे भी आगे थे, बोल्या ब्याह करांगे बजरंग का, तेरा छोरा सै। इतनी तसल्ली दिवा के आया हूँ नै, बहुत घणी। बेबे, एक गलती होगी, जो काम ना चाहूँ था ना, वो कर दिया तन्नै। मतलब? मतलब मेरे जीजा की जमीन, उसके मरे पाछै थारे तीनवां के बांटा आगी थी। वो फिलहाल अपने हिस्से की जमीन का मालिक सै। फिर इब के करूं भाई? जमीन तरवाणी पड़ेगी बुआ। तो सारा नाश हो जाएगा। तो वो तो लिकड़ ग्या घर तै, इब कुण करवावैगा? तो बातचीत करके बुला ले उसने। मेरा मुंह माथा कोनी फूक सका था के तू? वो मेरे दिमाग तै उतर गई ना, बुला चुपड़ा के बुला ले उसने, ना तो खड़्या नाश हो जाएगा। ये मेरी ना कटवा दे। अब वो बालक सै के, न्यू बला फुसला के बुला लेंगे घर नै, अर जमीन दिलवा देगा। या पागल है, उसका गुट्ठे लगवा ल्यां। अरे मान जाएगा। घणा तेज खोपड़ी का हो, ठीक सै, सारयां नै बेच के मूंगफली खा जाएगा थारी। अरे अपनी माँ तै प्यार करै सै वो, इसकी बात नै नाटै कोन्या। फिर मेरी बुआ नै धमका दिया रे, कड़ै प्यार रह गया? भाई। अरे कोई ना, माँ धमका भी दिया करै। ना। उन तेरे स्थला थी नाटगी, कति दुश्मनी होगी इनकी तो माँ बेटियां की। संदीप, न्यू तो वो कह के गया है, अक मेरी जरूरत पड़ै ना, तो माँ मन्नै बुला लिए, मैं तेरे खातर जान देण नै तैयार हूँ। बस तो बुआ, फिर तो मौका ही पड़्या है, बुला ले उसनै। हाँ, फिर टेक they गर्दन पर छुरा। भाई, फिर फर्राटे तै कहणी पड़ेगी, बलो चपड़ो कै बुला ले उसनै। किसे तै कह, चाहे हाथ पां जोड़ने पड़ जाओ ना, फिर भी वो काम कर ले। एक बार जमीन अपने नाम करवाई, फिर हमनै उसकी जरूरत कोनी। फर्राटे के चक्कर में क्यों पड़ रही बुआ? तैं ही कह दे नै। फिर मन्नै के बेरा सै, वो कड़ै गड्डा सै, कड़ै। नंबर तो सै। फोन तो होएगा भाई कनै, फोन तो कर ले बुआ। फोन तो, बहू नै बेरा नंबर का, उस पर करवाऊंगी। देखां भाई, पूरे डोंडरे रचने पड़ेंगे मन्नै, जब जाके आवेगा। बुआ के उसके पां पकड़ ले, ठीक सै, जमीन जब आवैगी, नहीं तो कोनी आवै। आ गए आप? हाँ, सामान लेण आया हूँ मैं, बरवाला रहा करूँगा, जाऊँ। सामान लेण आए हो? हाँ। बेटा बजरंग। अंकल जी। आ गया? बाबू, ये बरवाला रहने की बात कर रहे हैं, सामान ठाण आए हैं अपना। के बात बेटा, यो भी तो तेरा ही घर है, अर हम तेरे पर ब्याह का दबाव भी कोनी गेरां। पहला भी तो रहा करदा, रह ले आड़ै आराम तै। और के, तुम किस रहोगे न्यू? अंकल जी, ब्याह आला तो मैं सोचूं था मेरी माँ की मर्जी हो, जिब्बे हो, लेकिन इब बस मेरी माँ न्यू ए राजी है मैं उसतै दूर रहूँ, तो इब मैं कर लूँगा नैना तै शादी। अच्छा। मेरी माँ चाहे आओ चाहे ना आओ इब। ठीक सै, तो नैना गेली ब्याह कर ले अर आड़ै आराम तै रहो। कोई बात ना बाबू, हम दोनों बरवाले रह लेंगे। वो भी आड़े तो ड्यूटी करे है, आण जाण में दिक्कत भी ना होगी। बाबू, नैना ठीक कह है, ये बरवाला रहेंगे ना, तो गाम राम भी न्यू कोनी कहेगा कि बटेऊ घर जमाई रह है। ठीक कह बेटा, थारा सारा की खुशी में मेरी खुशी है। मैं पंडित जी पर मुहूर्त लिकड़वा ल्यूँ हूँ, फिर थारा ब्याह कर देंगे। ठीक सै अंकल जी। ठीक सै। हेलो। हेलो। हाँ भाई। अरे यार, तन्नै माँ याद करे। मन्नै? हाँ, न्यू कह एक बार बजरंग नै बुला दे। माँ नै कही है बात? हाँ, माँ नै कही है, एक बार बजरंग नै बुला दे। तू कितनी देर में आवै है, न्यू बता। बस, इब आया, फोन काट एक बार। ठीक सै। नैना। हाँ, क्या हो गया? मैं एक बार सुई जाके आऊँ। सुई? मैं माँ नै बुलाया हूँ। माँ नै बुलाए हो? हाँ। ठीक सै, जाओ। ठीक सै ना? ध्यान तै जाइए अर फोन कर दियो मेरे तरफ पहुँचते। कर दूंगा। ठीक। तेरा बाप मरे पीछे तीसरा हिस्सा जमीन का तेरे नाम चल्या गया था, वो मेरे नाम करवा दे। क्यों, के हो गया? के सोचण लग गया? किमे ना माँ, बस मन्नै माँ कहण दिए, थम कहोगे ना, वो सब किमे कर दूंगा मैं। ठीक सै तो फिर आड़े रहिए, यो घर तेरा है, अर उड़ै तो सामान सुमान पड़ा है, जो भी तेरा उठा लेइए। दोनों भाई मिलके हंसी खुशी रवांगे। कई साल काट दिए तेरे बिना। हाँ बेटा। मतना रोवे माँ, तू समझे सै सारी। जब बेटा तू समझण की कोशिश क्यों ना करता? आधे तै फालतू काम तो मन्नै ना कर दिया है। तो इब यो फर्राटा फर्राटा रह रहा सै बस। इन्नै और डगा दे रास्ते में तै। कर दूंगा बाबू ये काम। तेरे ऊपर या जिम्मेदारी नू छोड़ूं हूँ। इब तेरा बाबू बूढ़ा हो लिया, अर तू फिर भी जवान पड़्या है। देख, सब तै पहला तो तेरा फूफा हटाया, उसके बाद नंबर आया बजरंग का, बजरंग गया। तीसरा ए फर्राटा चल्या जा है, उस पाछै सारी जमीन तेरे तै नाम हो जाएगी। ऐश लेवांगे। मामा, कंस मामा ने मेरा बाप मार दिया, मेरा भाई तै मैं दूर कर दिया। फर्राटा। मामा। छोड़ दे। छोड़ दे तेरे मामा ने। फर्राटा, छोड़। छोड़ दे। इसने कोन छोड़ूं, बस इसने कोन छोड़ूं मैं। छोड़ दे। इसने तो जान तै मारूंगा। जान तै मारूंगा इसने। किमे बर्बाद कर दिया मेरा। बावले हो रहे हो के? इसने मेरा सब किमे बर्बाद कर दिया। क्या हो गया? किमे बात भी होई होगी। मेरा बाप इसने मारा था, भाई ने नहीं। मामा। बजरंग मेरे तै दूर करया तो इसने करया। के मिल गया तन्ने? हाँ भाई, सच्ची बात है या? बोले। हाँ, मन्ने मारया था मेरा जीजा। यो पड़्या मूत पिए। बाबू। बेटा, बजरंग, तम आड़ै के करो? चलो घरां, आपे आ जाऊंगा मैं। मैं तन्ने लेण कोनी आया, न्यू पूछण आया मेरी माँ के क्यों मारे हैं? मेरी लुगाई वा, मारूं चाहे छोड़ूं, थमने के कष्ट है? बाबू। जाओ रे, थारी माँ नै ना सेर देवियो। तेरा के ठा रखा था भाई उसने? क्यां में सेधै था तन्ने वो? ओ बेबे, जमीन का लालच आ गया था मन्ने, भूल गया था रिश्ते नाते ने। माफ कर दे। अरे, तन्ने थोड़ी सी भी शर्म ना आई के? हैं? माँ। जमीन के लालच में मैं विधवा बना दी तन्ने, मेरे बालक अनाथ बना दिए। शर्म आई के तन्ने किमे? तू भाई है अक माणस खाणे? तेरे बरगे भाई तो मर जा ना तो कट जा रांद। किसे बाहण का नहीं होना चाहिए ऐसा भाई। छोड़ दे मन्ने। बस माँ। मेरा बेटा एक आंगल का काढ्या था मन्ने घर तै, आज तक माँ का प्यार ना मिल रहा इसने। और तू जमीन के लालच में मेरा सब किमे उजाड़ के गेर दिया तन्ने। तन्ने माड़ी सी भी शर्म ना आई के मेरी बाहण विधवा क्यूकर अपने बालकां ने पालेगी? तेरा मन क्यूकर मान गया उसने मारण खातर? भाई, पुलिस ने बुला अर इन्हें पकड़वा बेटा। दूर हो ले मेरे तै, दूर हो ले, ना लात मार के दूर गेर दूंगी तन्ने। परे नै हो जा, मन्ने शक्ल भी ना दिखा। कर बेटा फोन। हेलो, सुईगाम तै बोलूं जी। मेरे मामा ने मेरा बाप मार दिया। सुई में बड़दे मंदिर आगे घर है। आज मैं अड्डे पै आऊंगा अपने। ठीक है। मैं हमेशा न्यू सोचे जांदी कि बजरंग ने इसका बाप मारया। मन्ने के बेरा एक माणस खाणा और सै मेरे घर में। अरे तू अंधे मर क्यों ना गया था? राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, आजकल भाई भरोसा कोनी रहा किसे का भी। देखो, इसमें कुंडू ने करके दिखाया है, अपना सगा जीजा प्रॉपर्टी खातर मार दिया और उसका भाणजा कढ़वा दिया। पहले तो उसका नू था, भाई जो तेरी भाण है, इसका लड़का है, इसका ये सारी जायदाद आ जाएगी। लेकिन जिस तरह भी बड़े हुए, लालच उसका बढ़ गया। उसने के सोची, भाई तेरे भाणजे का नहीं, तेरे बेटे का वा सारी जमीन आ जा। लेकिन भाई वो भगवान भी क्यां के सहारे बैठा होगा। आखिरी में सारी बातां का पर्दाफाश हो गया। तो भाई हम तो या कहां हाँ, भगवान तै किमे कोनी छिपै, सब किमे आड़े आगे आ जाएगा। जिस तरह कुंडू फंस्या ना, जब बेईमाना करोगे तो सब आड़े ही फंसेंगे। बाकी तो थम समझ गए होगे हमने इस कहाणी में के दिखाया है। जय हरियाणा, जय भारत।